बिहारी लाल की जय। तो प्रेमी सज्जनों, ये महाभारत कथा जो हे, महाराज जनमेजय सुने हे अउ जनमेजय ला वैशंपायन सुनाए। काबर? काबर कि ये महाभारत कथा ह बड़े-बड़े बीमारी के नाश करइया हे। कहावत हे कि 18 प्रकार के कोढ़ के बीमारी होथे, तो कोढ़ के बीमारी जनमेजय ल होगे रिहिसे, एकर सेती महाभारत कथा में 18 पर्व बने हवे अउ 18 दिन के लड़ाई हवे। तो जनमेजय पांडव, जनमेजय के पूर्वज पांडव, पांडु पुत्र अर्जुन, अर्जुन पुत्र अभिमन्यु, अउ अभिमन्यु पुत्र परीक्षित, अउ परीक्षित पुत्र जनमेजय। जौन जनमेजय हा अपन पूर्वज के चरित्र ला बड़े आनंद हो करके अगर सुनन लागे, सुनन लागे भैया, सुनन लागे, सुनन लागे भाई, वैशंपायन कहन लागे भैया, वैशंपायन कहन लागे भाई। अउ ये प्रकार कुश के आसन में दोनों झन बड़ सुघर बइठे हवे, अउ बइठ के वैशंपायन सुनावत जाथे, अउ जनमेजय हा सुनत जाथे, अउ हाथ जोड़ के कहिथे, हे महाराज वैशंपायन जी, अगा आगे चरित्र सुनाई ग देबे भाई, अगा आगे चरित्र सुनाई ग देबे भाई, अगा जनमेजय ह कहय गा, अगा भाई, अगा जनमेजय ह कहय गा, अगा भाई। बोल वृंदावन बिहारी लाल की जय।